छाया बिछाए। धरम पिता आशीष दिए, दिए। सौभाग्यवती होई जाए। कोरा बैठाना। हाँ। बैठाथव तुमन, नइ बैठारे गाँव में? त कोरा बैठारे फायदा का हे? पैसा मिलथे। ये बोले तो बने कहिथे। हाँ। दोनों कोती एडवांस हो जाथे कहिथे। हाँ। भैया, हाँ। ये संसार के, हाँ, जितना संस्कार बने शादी के, हाँ। सब शादी के संस्कार बेटी जरूरत के माध्यम से बनाए गए। बनाए गए। बहुत बड़ा एमा, हाँ, गुण छिपे हुए। हाँ। सगाई के मतलब होथे, कोरा बैठारे के मतलब, बेटी वाले हा अपन दमाद होथे, अपन पास में बला बैठाथे। हाँ। अउ रुपया धराथे। हाँ। मतलब वो कहाथे, बेटा, आज मोर बेटी के संग म तोला आज मैं अपन बेटा स्वीकार करत हूँ, आज एक कोरा तोला जगह देवत हूँ। ए बाबा। अउ तैं बेटे बन के रहिबे ना, हाँ। ते घर में बेटा नाम कमाबे तैं। हाँ। दमाद बन के मत रहिबे। हाँ। दमाद के मतलब ससुर सास के बुराई करने वाला, अवगुण बात करने वाला, निरादर करने वाला वो दमाद हे। हाँ। अउ जेन अपन सास ससुर के भी सम्मान करही, अपन ससुराल के सम्मान करही, तेन ह बेटे बन जाथे, दमाद के जगह बेटे बन जाथे। हाँ। जय गुरु जी। अब वइसने, हाँ, बेटी पक्ष वाले कहाथे, हाँ। अगर दमाद ला बैठार गए तो वइसने बेटा पक्ष वाले वो बेटी ल कहिथे, दाई, आज ला ना बेटी, ये ददा के कोरा तोर बर जगह बनावत हे बेटी। हाँ। तोला दुख रही, पीड़ा रही, संकट रही, त पहिली ददा ल बोलबे। हाँ। मैं आ तोर जीवन के भार मैं लेवत हूँ। एला कहिथे कोरा बैठारना। हाँ। अउ बड़ा सुंदर कोरा बैठार के मैं तैयार करूँ। हाँ। अउ वही जगह सगाई के दिन कहे जाथे कि आज मैं मोर बेटी ला हार गेंव ददा। हार गेंव ददा। मैं दे देंव नहीं कहा हे। हाँ। आज मोर बेटी ला चार संत समाज के बीच में हार गेंव कथे। हाँ। त काबर हार गेंव कथे? काबर गुरुजी? हारे हुए संपत्ति में बाप के अधिकार नहीं है। हक नहीं है। अब दूसर के अमानत हो गए। हाँ। वही दिन से बेटी ने मर्यादित हो जाना चाहिए। कोनो मेर अनर्गल एती तेती हड़बिड़िया करना छोड़ देना चाहिए। छोड़ देना चाहिए। बोले बाबा गुरु घासीदास की जय। जय हो। चिन्हा देहव लाई जो कन्या ढेड़हिन के साथ। साथ। मन पुलकित हृदय में और दोनों दल के साथ। साथ। जो जो चिन्हा ला दे लावा भाई कहीं। हाँ। पूरा नारी के श्रृंगार के व्यवस्था लाए जाथे। ये दे घर बांचथे। हाँ। बाकी सब व्यवस्था ला लाए जाथे। हाँ। सुनो ला बचा दे। हाँ। अइसन संस्कार के भावपूर्ण वो जगह में सगाई गुरु बाबा जी संपन्न होइस। हाँ। स्वर्ण मुद्रिका गुरु घासीदास निकाला और माँ सफुरा के उंगली में डाला। डाला। मुँह मीठा माँ सफुरा कराई। कराई। पति चरणन में शीश झुकाई। झुकाई। सगाई संपन्न होइस। हाँ। समाज पहुना सब मिलके एक सुंदर भोजन पान कराइन। हाँ। ओकर बाद विदाई होइस, ओकर बाद में सुंदर बाजा गाजा खोज के बाबा जी की शादी की तैयारी होइस। ए दे बाबा। त महूँ बाजा खोज लेथंव। खोज ले। अगर ये दुनिया में बाजा गाजा बनाए भैया, त खुशी मनाए बर बनाए। हाँ। लेकिन आजकल अब बिगड़त जात हो। हाँ। कैसे? हमार मन के जब बिहाव होइस ना, हाँ। त हमरे मन में गाना गवा दिन। ए दे। पंडित घराना के लइका मन आए हे, चला तो एक चौकर चलना चाहिए, पंथी नचबे हमी मन ला। जेन कला के प्रदर्शन तो करना होथे। हाँ। त दुनिया में अच्छा काम करबे तेकर मान सम्मान आगू में रही। हाँ। तो मैं बाजा ढूंढ के सुंदर तैयारी करथंव बाबू हो, बाजा हवय ना काम का। हवय गुरुजी। लेकिन बाजा जब तक के पसंद नहीं आही ना, एमन सब पसंद करके बताही। हाँ। ठीक है, और हाँ। नहीं पसंद आई तब फिर छुट्टी तुम्हारे बाबू। जय हो। 6 दिन ला बजवा ले, एक दिन नहीं बजवाऊं। हाँ। एकर बाद हर भात होई, पहली बाजा मन पसंद आना चाहिए। अच्छा जी।